बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र ग्राम कुटेला, जिहां प्राथमिक शाला पूरा तरह ले जर्जर हो गए हे, जिहां कभू भी बड़का दुर्घटना होए के खतरा बने हुए हे। आप मन ल बता दन के स्कूल म कुल 117 छात्र अउ छह शिक्षक हे, जे रोज अपन जान ल जोखिम म डाल के स्कूल पहुंचत हे। जर्जर भवन ले कभू भी बड़का दुर्घटना होए के आशंका बने हुए हे। प्रधान पाठक कति ले विभागीय अधिकारी मन ल लिखित शिकायत दिए गए हे, लेकिन अभी तक कोई भी जवाबदार अधिकारी मामला ल गंभीरता ले नइ लिए हे। छात्र मन के पढ़े के जुनून अउ कुछ बने के चाह बड़का दुर्घटना ल अनदेखा करत 117 छात्र अपन जान ल जोखिम म डाल के स्कूल पढ़े जावत हे। जर्जर भवन के वजह ले पढ़ाई प्रभावित होवत हे, जिहां मासूम छात्र अपन जान ल जोखिम म डाल के जर्जर भवन म पढ़े बर मजबूर हे। जर्जर भवन ले कभी भी बड़का दुर्घटना होए के आशंका हे। टूटे छप्पर ले बारिश के पानी लगातार लइका मन तक पहुंचत हे, जेकर ले छात्र मन ला बइठे म काफी दिक्कत होवत हे अउ शिकायत के बाद घलोक जर्जर भवन के मरम्मत नइ हो पाए हे। बरसात में हर स्थिति, हर बार ऐसी होता है सर। और जो फंड में राशि आती थी, हमने हर बार खपरा वगैरह मजदूरी करा के करते थे, लेकिन इस बार पीएफएमएस की राशि वो लैप्स हो गया है। तो जहाँ तहाँ जो भी पंजी वगैरह हमने किया और आगे भी करते आ रहे हैं, करते रहेंगे, लेकिन जो अच्छा एक सुविधा होना था, जो अच्छा होना था, वो हो नहीं पा रहा है। मेरा नाम गेंदराम महिलांगे, प्रभारी प्रधान पाठक, शासकीय प्राथमिक शाला कुटेला।